ए, साले लहरी ये जगह बैठे हे। अबे लहरी, तोला कहाँ कहाँ नहीं खोजत हँव। अबे एक ठी जोक वोक सुना नहीं यार। जोक सुनी, त सुन। एक लइका अपना पिछवाड़ा कभू नहीं देख ले। नाम बानी लहरी, चाल हमार गहरी। बोलत हे, बोलत हे, बोलत हे। एक लइका अपन पिछवाड़ा कभू नहीं देख ले, हाँ। एक दिन टीचर उनका खूब पिटाई कैला, खूब पिटाई कैला। लइका घर जाके जब अपना पिछवाड़ा आईने में देखा ना, तब बोलल, "मेले तो दो टुकड़े हो गए।" सही बात है। ऐसा नहीं, ऐसा नहीं, कुछ अलग, कुछ हट के। कुछ अलग। कौन बनी करोड़पति खेलबो? करोड़पति का खेली? कौन बनी गुटकापति खेली? हाँ, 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 गुटकापति, गुटकापति। रुक, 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 1 मिनट, अभी आत हे। ये साले कहाँ गए? स्वागत बानी जा रहुआ लोगन के हमार भोजपुरी खेल में। खेल के नाम बानी कौन बना गुटकापति खेल में। विमल पान मसाला, दाने दाने में केसर का दम। नम नम नम। पचरक ले। अबे ले चढ़े भर झाड़त रहिबे धन आगू कुछ बोलबे। अउ धरे ते ऐसे भी विमल नो हे, राजश्री। हाँ त ओम, हमार तोहसे पहला सवाल बा कि डिब्बे पे डिब्बा, डिब्बे पे बम, डिब्बे पे डिब्बा, डिब्बे पे बम, गिर गइल डिब्बा, फूट गइल बम। ए, मुर्गा फटाका, बी, एटम बम और सी, तंदूरी फटाका और डी, फूट गइल बम। चारों में से कोई एक। Atom bomb. ए, don't talk my personal. अबे साला ससुरा के नाती, तनी उत्तर ध्यान से देहा। का हो सकथे? फूट गइल बम। बिल्कुल सही उत्तर बानी जा तोहार वॉल प्ले। अब दूसरा सवाल बा हमार के जिंदगी ने जिंदगी भर गम दिहलस, जिंदगी ने जिंदगी भर गम दिहलस, खड़ा का हे अंकलवा बैठ जाई, भगवान ने दो बम दिहलस। अबे साले लहरी, तोला नहीं देखावे बम? ओ दिन कटुआ त मोर का जुबान लड़ाबे रे। ए, माफ करिन अंकलवा, गलती हो गई। अबे तो दूसरा सवाल पूछ। हाँ, तो अब हमार दूसरा सवाल बा ये है कि पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा है का? खाली स्थान हूँ मैं। ए, बेवड़ा, बी, चुतिया, सी, देवार और डी, शायर। इन चारों में से कोई एक उत्तर देला दोनों। अरे ओ पिक्चर ला देखे का रे? हाँ बाबू। हाँ, तब बता ना बेटा, गुटखा के सवाल है, गुटखा मिलही रे। हाँ, गुटखा मिलही, गुटखा। हरामखोर, तोला मिलही गुटखा, मोला मिलही गुटखा। अउ मोर मुंह का बोकर बोकर देखत हस बे? ओकर जवाब दे। हाँ, त देख, पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा है का? चुतिया हूँ मैं। यही हरे ना बे लहरी? Don't talk my personal. तनी जल्दी बताइए प्रश्नों के उत्तर। हाँ, त सुन, पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा है का? देवार हूँ मैं। अबे साला ससुरा, तनी सही बोला ना। मैं बताता हूँ। पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा है का? शायर हूँ मैं। बहुते सही जवाब, वेल प्ले। अबे हरामखोर, वो गलत है, वो सवाल है, वो शायर नो है, वो फायर है। अब मैं पूछत हूँ सवाल, तोर सवाल एक, जवाब चार रहिथे, चारों में से कोई एक। लेकिन मोर सवाल ऐसे है, सवाल एक अउ जवाब दो, दोनों में से कोई एक। हाँ, त पूछी ना, सवाल पूछी। हाँ, त सुन, सवाल ये है, ऐसे का चीज है जो एकदम चपड़ चपड़ करथे? सही बताथे तभो मार खाथे, अउ गलत बताथे तभो मार खाथे। ए, कान के नीचे दे, बी, महू ला दे। बता। कान के नीचे दे। तय है? महू ला दे। सही तो बतावत रे, मारत का है? जवाब दे, जवाब। महू ला दे। कान के नीचे दे। अबे लहरी बाबू, उठा के चल, भाग। अरे सही कहा, अंकलवा पगला गइल बा, भाग।